वक्त आपन जब दोनों चोट देले तो आदमी भीतर से पत्थर बन जाला। रिश्ता आजमावे के सबसे सही समय दुख ही होला। इंसान सब कुछ भूल सकेला, बाकी ऊ पल कबहू ना भूलेला जब ओके जरूरत रहे आ साथ में कोई ना रहे। सही कहत हुआ। दूसरे खातिर केतनो मर जा तबो ऊ आपन ना होला। जैसे पानी तेल में केतनो मिल जाए अलग ही रहेला। सही कहत बाटा, लोग एक पल में सब भुला देला। अगर केहू तोहरे खातिर चिंता करत बा ओके कबो दूर मत करा। बाकी जब जीव जीव आतर हो जाला तब बिगाड़ होवे के संभावना औरी बढ़ जाला। अगर केहू तोहके आपन कहत बा तो दुख के समय उन्योता के इंतजार ना करी। एक बेर सुख के साथी भूल जावा चल जाई, बाकी दुख के साथी कबो भुलावे के ना चाहिए। जे खुद जमाने भर के छांव देला ओकर आपन ही जड़ काटे में लगल रहन। सबके खातिर कमाई करके देर से घर लौटे वाला अक्सर ठंडी रोटी खाला। पीठ पीछे बात चले तो घबरा मत, बात तो ओकरे पीछे होला जेकरे में कुछ बात होला। कबो कबो दुश्मन के जरूरत ना पड़ेला, अपन ही गहीर चोट दे जाले। जवन अपनों के बिना बीत जाए वो उम्र, और जवन अपनों संग बीते वो जिंदगी। जब लड़ाई अपने से हो तो हार जायल कबो कबो सबसे बड़ा जीत होला।